श्री कृष्ण अर्जुन ला कथे, हे अर्जुन, मनखे मन ला समभाव म जीना चाही, न दोस्ती न दुश्मनी, कोकरो सो कोई चीज के आशा नइ करना चाही, यही ह दुख के कारण ए। कर्म कर, फल की इच्छा मत कर, काहे कि जइसना कर्म करबे, ओइसने फल मिलबेच करही। फल के इच्छा करे म टेंशन तो होबे करही, साथ ही तैं कर्म ल एकाग्रता से नइ कर सकस। कोई भी चीज म जादा के टेंशन लेना ठीक नइ हे। आदमी जियत मरत टेंशन पाले रहिथे। टेंशन कर, लेकिन सकारात्मक टेंशन कर, जेन तोला आघू बढ़ाही। नकारात्मक टेंशन करे म मनखे के नाश हो जाथे। एक डोकरा के मरे के पारी रहय। ओकर तीनों बेटा, ओकर घरवाली, सबो ओकर तीर बइठे रहय। डोकरा के कोनो पइत चेत नइ रहय, कोनो पइत आ जाय। एक पइत चेत आइस त कथे, "बड़े बाबू कहाँ हे?" "एदे तोर तीर म हंव बाबू।" "मझिला ह कहाँ हे?" "महूँ ह तोर तीर म हंव बाबू।" "छोटे ह?" "महूँ तो तोर तीर म हंव बाबू।" "सब मोर तीर म ह, त वो दुकान म कोन हे रे? दुकान ल काहे बंद कर दे हे? एको झिन दुकान म बइठे रहता।" डोकरा ह दुकान करत करत मर गइस। कृष्ण कथे, अर्जुन, अई ह माया मोह ए, जेमा हर मनखे लपटाए हे, एकर ले कोई नइ बचय।